हम काम कर कर के थकी जात, इन्हें सो 10 बार लगा दो फोन। लुआबे की बिल्कुल इच्छा नहीं हो रही है, कछु काम करत रहो दिन भर बस, और नहीं है कछु काम नहीं ते। तेरा राक्षसन है, जानवर घन लगी रहो काम कर। इन्हीं के पछारे मैंने ऊ घर छोड़ो, ऊ आदमी छोड़ो, और जे है सो जे, बिल्कुल फोन लो नहीं लगाउत, ना आए की इच्छा होत है कि लुआ लावे। को है तो नहीं है घरे, दिखात तो को नहीं, अब लगाउन दो फोन इन्हें। नहीं जाने कौन कोने में धरे गओ, उठाए की लो नहीं है सब। हेलो। हेलो। तुम जो बताओ कि तुम्हें आने है लुआबे के नहीं आने है, हैं? जो बताओ, 10 देर हो गओ, 11वीं बेरा मैंने तुम्हें फोन लगा लओ। अरे अब आफत बिदी गाँव में नाक कट जाए, ते कैसे बिना ब्याह के लुआ ले? हम नहीं जानत कछु नहीं, तुम तो आज लुआबे आओ, नहीं तो आज हम मर जें, जहर खा लें, नहीं तो छत से कूद जें, सो मर जें। अरे मत जे ना। हाँ तो बस लुआबे आओ, इतने दिनन से हो गओ मोय चिल्लात चिल्लात कि मोय लुआ जाओ, लुआ जाओ, लेकिन तुम्हें सुनात नहीं है। अरे अब लुआ जें, कब हम लुआ जें? अबई लुआबे आओ आज ही, नहीं तो आज हम देख लइए मर जें तोरे पछारे, हम देखत आज। चलो ठीक है, तो फिर तुम घर से कहूँ बाएं हाँ आ जाओ, अनंत होता कुटवाओ का। हाँ ठीक है, देखत हैं। आओ। बिल्कुल झट ये काट दओ फोन, ऐसे नहीं जाने कौन सी कमाई में है बिजू। अब कह तो दई है, अब जाऊं कैसो, भैया ने देख लेवे, हैं कि दद्दा ने देख लेवे, कैसे जाऊं? अब जब का कहत है, चली तो आउत। आ जाए अब ना, हम आउत है का? अब इते हुन कैसे कड़त, इते हुन मिली तो जगह। और कहाँ से आउत, माहू देख ना लेतो को? देख तो जेतो है। अब कड़ कैसे बनत गाँव के कड़िया? बनने नहीं है। बनने नहीं है। सही में। इते धौ लात, इते धौ, इते धौ, फिर दूसरी लात। अब नहीं बना था। कड़िया, इते धौ लात, इते। हम पे बन नहीं रहो। इते रख लो लात, देवी जी। क्या कड़िया? ओ, कड़िया आई। चला तो जल्दी तो आ, गाँव के ना देख ले। कहाँ से कहाँ हम तो बिदे। बैठो लाती। जाया भाई ते गाड़ी पर। तू देख तो ही ना कोई गाँव को। ओ, नहीं देखा, चलो। जो आ गओ अपनो घर। अब तनक दद्दा हो जे भीतर सो मूड़ ढाँक लो, मूड़। ता मूड़ ढाँक लो ढंग से। लेओ। वो ढाँको दद्दा बैठो जे। लेओ। वो दद्दा के पाँव पर लज्जो आओ। मौआ ना लज्जो हमें। बैठो तो है बड़ा आराम से चली जाओ। ओ भगया, मुझे तो डर लगा राम नहीं। चलो। चलो। मुँह नहीं जाने हैं। ये आ जा। हैं? आ जा। तो नहीं लगा डर। ये भगया। काके दद्दा। चलो आगे। देवी, दद्दा बैठो था, पर लइए पाँव। हाँ, सो चलो तो। Oh no! आज बिटिया कहाँ की है? जा दद्दा तना, ऊ रिश्तेदारी नहीं है बा अपनी, तुम नहीं चीन्हा? कौन रिश्तेदारी ससुर, मोए पता नहीं है, मैं तो आज लो ही देखो ही है। जा दद्दा भाई तोली में अपनी रिश्तेदारी है, उन्हीं की पहुनन की मोड़ी हाँ लुआ ले आए। ऐसो है। आओ। चलो, चलो, ठीक है, ठीक है। पानी आनी पिवा दिए तो मैं, हैं? हाओ, हाओ। आओ। पहुनन की मोड़ी, मोई तो कछु समझ में नहीं आउत। वो ससुर जब कब पे के आ गई, जब फिराक राक नहीं पै सकती का। ससुर आधे तो गोड़े खड़े ना हैं का, कैसी बिटिया है। आओ भगे आओ, जा कहीं। हाँ? दद्दा हाँ जा का, पतो नहीं लगो है। नंता दद्दा बहुत बेकार है। आओ। ओए, का ले आऊं? हैं? पानी तो नहीं पीने? हाँ, हाँ। ओए, कछु? हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। जा कही मैंने? हाँ। तनक अपनो एक हल्को भज्जा है। हाँ। सो उहाँ, वो तुम लोगों से ये मजाक ही सो। हाँ, हाँ, हाँ। मैं जा तनक खेतन को। ठीक है। हैं? आराम से बैठ जाओ, देखो, वो कछु बिछा तो ना देवे। हाँ, हाँ, रहन दो। बिछा ले। हाँ। आओ तो। जा रहे हैं। हाँ। जो घर तो हम पहले ही से देखे थे, अच्छो है घर। यही से तो हमने ऊ घर छोड़ो, ऊ घर से भगे आए हम। भाई थक गओ, बस आराम कर लेन दो। ओह नो! का देख रहे? को आ तुम? को आ हम? कहाँ से आए? कहाँ से आए? तुम्हें पता नहीं है? अब हमें का पता? बैठो तो फिर बता देंगे। बैठ जाओ। बैठ जाओ। ऐसे का है, दूर अचकत सी हो? हाँ, नहीं अचकत। अच्छा, ऐसे का तो जोर से बोलो। बताओ। हम तुम्हारी भौजी या भौजी। हमारी भौजी? और काय? अबे हमारे दाऊ को ब्याह नहीं भओ। अरे तुम्हारे दाऊ से हमारे ऐसे चक्कर चलत तो मैटर सो। सो अब हम आ गए, ब्याह कर लो हमने। अच्छा, ब्याह ही होगा? वो जगह भरी दिखात नहीं है तुम्हें? दिखा पई, दिखा पई। अच्छा। तो कौन से आई अपन? अब तुम्हें गाँव से का करने? अरे तो बता तो दो। इतई आए हम रामनगर से। अच्छा, रामनगर से। हाँ। सो आज जो नहीं हमें जचू। का नहीं जचू? जो का पे हो तुम? अब तो आज हम आए हैं, सो हमने पहन ला, वो हम फिर पहने, कछु और। इतना धुतिया पहनने तुम्हें? तो बाद में पहन ले, आखिर में तो पहने ना हम। दद्दा हमें पता। हमें नहीं है पता, है तुम्हारे दद्दा पता के नहीं है? ये ऐसा नहीं चले, जोला दद्दा हो ना, के जोला कछु नहीं होने। ऐसे कैसे ना चले, तुम्हें कछु मतलब? कैसे मतलब? काहे? हमारा घर, हमें काहे नहीं मतलब? हमारे आदमी को घर है, ठीक है? कहाँ को आदमी, आदमी दा है, हमारा घर है। तुम्हारा तो कहाँ से ले आए तुम? मोरे बाप ने बनाओ देखो तो। हाँ, तो मोरे आदमी के भी तो बाप ने बनाओ तो। कहाँ को आदमी, आदमी दा है? काहे वो ब्याह करो, ब्याह देख लो, इतनी बड़ी है, भरे मांग। अबे चैया मैया पन्ने, अबे जब हुज्जे ब्याह। हमारी तो परी नहीं है, तो पर जे हैं, काहे टेंशन ले रहे तुम? सुआ तुम पहले से आ गई। और काहे? आखिर मांग तो भर गई। मांग तो भली भर गई। पंडित ने ओम नमः शिवाय कही थी। हो जे तो। हमें तो समझ में नहीं आवा कि जो कहो है। नहीं आ समझ में तो जाओ इते से, निकल जाओ। मैं ऐसे कैसे जाओ? हमें सोने हैं, हम थक गए। ये तो सोने नहीं है, ठीक है, जाओ बाहर। थक गए हम। थक गए हो, चाहे जो बाहर उधर से निकल जाओ। तो दद्दा ने हमारे ये लाने लाओ तू। तुम्हारा दादा, तुम्हारा नहीं है, तुम्हारे आदमी को आ। बड़ा आदमी कह गए, हम तो मैं ही ऐसी दवाई में। हैं? अब वो तो समझ में नहीं है, मैं तो दद्दा से पूछा जो को है। जाओ सो दद्दा से कह दे। जे हम तो। जाओ ना। हमें जो देखो नहीं जाओ को। आंखें मीच लो सो। आंखें क्या मुझे ता नहीं बताओ मैं हमारा। ता तुम भी नहीं हमारा बताओ। दद्दा लो जाके दद्दा से पूछ ले, फिर हम तुम्हें बताओ। हाँ, जाओ सो। जाते हैं। को कछु लो कतरा वे, मैं सो ई घर से जा नहीं रही गया, मैं भी देखा। दद्दा है। हाँ, हाँ बेटा। जो अपने घर में को आ गओ? अरे, ऊ नहीं कत्तो फूफा की बिटिया के पावनन की बेन कछु ऐसी बताओ तो लायका। बेन? आओ ऐसी तो कत्तो कछु। मैं गाँव ऐसो मैंने पूछी। हाँ। कहत हम तुम्हारी भौजी। भौजी? ओ कौन आता है? का कह रहा हूँ कि भौजी या? हाँ, बकत है के भौजी। अच्छा, भौजी या कहत? ओ का, मोई भौजी। बुलाइए तैं उ लायक हाँ तो बुला ससुर। लायक हाँ बुला तैं उ बड़े लायक। बुला, कौन सा? उ लायक हाँ बुला। जाके उ बहू हाँ बुला, बहू का बनी फिर रही, का बनी फिर रही। हाँ, दद्दा, पहले दद्दा, मैं तो बुला। बहू हाँ जात पहले, हैं? हाँ, बुला। बुलाइए, का बहू का बनी फिर रही, का बनी फिर रही। ससुर आवे तो, ते तो आवे। बहुआ, ससुर ऊने, ऊ तो कत्तो को पावनन की बेन है। ऐसी ये होती बहू। ऐसे कटुआ से जे का कहू जो पे के आ गई। जे बहू है। जी आ गई दद्दा। का बेटा जो ई के संग तुम कैसी आ गई, मोई समझ में जो नहीं आऊ। कैसे आ गए? जो सब कुछ जैसे वक्त से आ गए। सो कैसो का, मतलब, ईसे का रिश्ता है तुम्हारो? हमारा रिश्ता नहीं है, बहुत बड़ा रिश्ता वालो चक्कर है। कैसो चक्कर? मोए तो बताओ, कछु तो समझाओ मोए। अब तुम्हें का समझाएं, ब्याह करबी, बढ़िया संगे रहबी फिर। अच्छा, ब्याह करबी, अबे ब्याह लो नहीं भओ है। अबे काय को ना हो जे। और दादा, वो मोई ससुरी के या। धोबवा दई दाऊ ने, धोबवा दई। काय की धोबवा दई? मैं बताउत ही तना संगे। ए बड़ऊ, तुम ज्यादा ना करो, ठीक है? शांत बैठो। दद्दा से बुढ़ऊ बुढ़ऊ नहीं कहने। हल्ला नहीं करने बीच में। हल्ला नहीं, दद्दा से बुढ़ऊ नहीं कहने। लुक लुक नहीं करने बिल्कुल, दो में से लुक लुक नहीं, लुक लुक हम बोला नहीं, लेकिन दद्दा से तमीज से बोल ले तुम। मैं बताऊँ ससुरी का करे बड़ऊ, का करे बड़ऊ? देख दीजिए दद्दा, मैं मंगावा दूँ। बेटा मैं देखत मोए यहाँ तो कछु नहीं, कहाँ से सो लाया, कहाँ तो बुलाइए, लाया कहाँ, बुलाइए ससुरी के हमें। दद्दा, दद्दा। हाँ। जो देखिए तना। का देखिए? और दादा जब मांग तो भई है। मांग भरी? मांग हमारा ब्याह तो होगा तो दूसरी जगह, एक जगह और। अच्छा। तो वही लो रहो, इते का हो आई? हमें नहीं रहने होते, हमें तो इते ही रहने तुम्हारे दाऊ लो। और दादा वो मोई ससुरी के या पूरी धोबवा दई रे, पूरे गांव भर में धोबवा दई इज्जत। रा, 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 रा। बुलाइए तैं को ससुरी का, बिना ब्याहता नहीं मिली, जौन ब्याहता ढूंढ ले आओ। क्यों का दद्दा, पता है? ढूंढ ससुरी के जिते मिले। मैं जा, जा। गड़ो खेल ले आइए ससुर जिते मिले जिते। मैं देखा ससुरी के यहाँ। और दादा कोनो तो तमीज नहीं है, बताओ लो बराबर में तो बैठा थे यार, रा, रा, रा। काय तमीज, काय बराबर में बैठे में कोनो गुनाह है का? ये तो दद्दन के संगे बैठ दिमाग नहीं खराब कर बड़ऊ, शांत रह। सो कर मना का जो मूड़ पे लत्ता डाल, नहीं तो जो भी यहाँ सो करके बैठो मैं। आओ, आओ, कर ले, कर ले बे। चुप बिल्कुल। वो ना होता है। ससुर का समझाते, मोए तो का समझा, ससुर जो लायक अब है तो आ जा, मैं देखत ही किनाने। आ जान दे, ठीक है? तुम्हारे तो हमें डर नहीं पड़े, बड़ऊ कहूँगे। ये तो मैं तो जा कह रहा हूँ तो के जो। का कह रहा हूँ तू, का कह रहा हूँ तू? देखो चुप, शांत बैठ, बैठ, नहीं तो निकल जाते से। ये मैं तो, ते मोई रे घर में से मोई हम भगा दे ही का? हमारा भी घर होगा अब, ठीक है? जो ना भूलो कि अब हम ही घर की बहू होबे वाले हैं, ठीक है? ये तो होबे बाई है, तो अबे भई तो नहीं है। का समझत मोए, का समझत? का समझत बड़ऊ? और कछु नहीं समझत मैं तो, ठीक है? देख तो इसकी जबान तो देख कैसी कतन्नी घाई, कत, कत, कत चलत। मोए तो समझ में नहीं आउत कछु। का समझ में नहीं आउत? कतन्नी नाम है, अच्छी अच्छी सुपारी कतर दई हम, ठीक है? और ज्यादा मुंह चलाए की जरूरत नहीं है, ना हमसे बात करे की जरूरत है, ठीक है? आज के बाद कोई मतलब नहीं हमसे, ठीक है? बड्ढा कहूँगी, चल बैठो रह गवार। Oh no! एक तो ससुरी को लुआ के ले आओ जा, अध कटू पिंड बाई जा, रा, रा, रा। ओ भगवान हरो, मोई तो इज्जत लुट गई, इज्जत लुट गई, मैं तो कहूँ को नहीं रह गो। का रे ससुरी के आनंदी। कोई दद्दा, कहाँ चल लिया? पहले दद्दा की एगा, चलता हूँ एगा। एगा? का हो? जो तुमने जो रासलीला रचा लाई, उके लाने। कौन रासलीला? अब उधर दद्दा ला पूछ ले, चल, चल। दद्दा जो आगा ताऊ। का रे ते बैठ, ये तना ससुरी के, ते बैठ। को दद्दा, को? मैं ते मोए पहले ते जो समझा ससुरी के। को दद्दा, को का? की हाँ लुआ के आगो ते, की हाँ लुआ के आगो? दद्दा फूफा की बिटिया, फूफा की। अरे यार, फूफा की बिटिया। मोसे तो काट के मैं तो ही भाभी गया। कौन यो जो लाभी या एक कह रहा हूँ? हैं? ई पगलू ने बता दो ना, ना। अब मावड़ा उधर तहाँ को जाने का का करने, माए बे। का लगो गोए गोराबे ससुरी के, का लगो, का लगो ते गोए गोराबे? कछु नहीं दद्दा, फूफा की बिटिया, फूफा की। आओ, फूफा की हुई है जो तो ससुर पागल है। दाऊ हमें और दद्दा हमारा चूतिया ही बिल्कुल इत्ते इत्ते दबा पिंड पे। करे बक्का कत्ती एक बता एक जगह मुँह वो हो गो ब्याह में इत्ते, इत्ते फैशन करने मुँह ब्याह। दद्दा तुम्हें विश्वास ना हो तो फूफा की बिटिया, फूफा की राम नहीं। हाँ। ये फूफा की बिटिया तन लोआ ले आ, लोआ के ले आऊ है ते। मैं देखा। फूफा की क्या बताओ? आनंद इतना लोआ ले आइए, इतना लोआ ले आइए। हमें जो बता, हाँ। बिटकले तो जइया मिली थी, तो जइया ही मिली थी, मुझे जो बता पहले। अबे तोई उमाई का है ससुरी के, का है अबे तोई उमाई, का हती? अबे ते का होगा दद्दा का? अबे ते ससुरी का कहना? अबे ते 19 साल को दद्दा तो मोय है, अबे हम दद्दा मोय, दद्दा मोय तो ना। अरे, अरे, अरे। का है भौजी आ गई, भौजी। ससुरी के ना तो, ते ना तो, ससुरी के बिटकले। ओ दद्दा, मोय ना दद्दा। ओ बिटकले। दंदे दद्दा, दंदे। दद्दा। हमें जो मुंह में माने चप्पल का जाना ससुर मुँह। ओए, ओए, अरे दद्दा राम दे। आज से ना कह दद्दा। ओ दद्दा। करे तो जइया मिली थी। करे? अबे काऊ माया है तोई, मोए जो तो बता, काऊ माया है तोई? दद्दा, तेई तो कह नहीं देत तो ब्याह होना, इस साल कर गई। अबे ससी के मैं चार ब्याह करा देतो तो जेई है। अरे, अरे, अरे। जेई है मिली मोए जो बता। हैं? ससी के जो कोनो बिटिया है, मोए तो समझ में नहीं आउत। दद्दा, ऊके संग ब्याह हो जाए, ब्याह। ससुर धुतिया पै के ही लुवा ले आओ, इत्ते इत्ते पै ले, इत्ते इत्ते पै के लुवा ले आओ, इत्ते इत्ते पै के। मोई नाक कटवा के धर दई तेने। ते समझत का है? समझत ते ससुरी के। दद्दा, अब ना मारो। ओ बिटिया, का समझत है ते मोए, का समझत? का समझत है ते मोए, का समझत है? का समझत है ते मोए, का समझत है? मोए जो तो बता, ते बिटके ले होते का करते, सीख जाओ वही घाई, वही घाई सीख जाते हैं। देख तो दाऊ लग गई, सीख जाते हैं वही घाई। लग गई दाऊ। अरे लग गई, वो खाल नहीं रन देने ऊके पीठ पे। हमारे आदमी, हमारे काहे, काहे मारो तुम हमारे आदमी? काहे मारो? काहे हम आओ? उठिए तो ना, उठो। जो ससुरी को हमें जो बता पहले, का बता जब तुम्हें? तो दूसरी जगह ब्याह हो गओ तो मोए लरका मिलो तो, मोए लरका मिलो तो का? हाँ, तुम्हारा ही लरका मिलो तो तुमने मारो काहे बुढ़ऊ? जो बता, हिम्मत कैसे भई तोरी मारे की? हमारो लरका है, हम मार डारबे, काट डारबे। हमारा भी आदमी है तो ना तुम मार सकत ना काट सकत। का बे आदमी, आदमी? हैं? ना चलाओ तुम बीच में, ज्यादा पुकार पुकार करे की जरूरत नहीं है। पुकार पुकार तो करने ही नहीं है। मुँह नहीं चलाने का बिल्कुल। हमारे दद्दा से तुम कछु कह नहीं सकत। तो तुम बीच में बोल नहीं सकत। हम बोल सकत, हमारे दद्दा से नहीं तुम कह सकत। हमारे आदमी से भी तुम दो में से कोऊ नहीं कछु कह सकत। आदमी, हमारा दद्दा है। काय नहीं कह सकत कछु, काय नहीं कह सकत? ओ बिटके ले। लगे दद्दा, लगे। काय नहीं कह सकत? अब लगे दद्दा, लगे। हैं? काय नहीं कह सकत? हमारो लरका हम काट डारबे। मार के तो देख लो। हाथ ना लगा ले। रुक जा। ओ काले यही धर देंगे छिया काट के हम। काले मूड़ पे आई चढ़ाते, मूड़ पे चढ़ाते। दद्दा है ना, बोल दे। दद्दा के लाज हंसिया बताई। कोड़ दे। शांत, तोई पाँव पे, तोई पाँव पे, तोई जे हो जाए, ते ना बोल, मैं यही से नहीं तो लुवा लिया। ओ बेटा, छुड़ा ये। रुक जा, रुक जा, देवी। ते दद्दा हंसिया बताई। तुम हाथ ना पकड़ लेंगे हमारा। अबे तो मोए जानत ही नहीं है का कच्ची। ओ ससी के मूड़ पे लगा दद्दा, लगे। जाते शांत तो रहा, भीतर चली जाते, भीतर। लगे दद्दा, लगे दद्दा। अरे हमें जो बता पहले, हम तो ब्याह ना एक करवा देते। दद्दा, 19 साल कर गई, मैंने कही मोए होने दो, देख जवानी छा गई, देख तो। ससी के ऐसी जवानी है छाई है, ई की तो खुद हो गई है 19 साल, ई ने तो कछु नहीं कही। अब सो दद्दा, अब पैसा नहीं लगे, सो पैसा तो बच गया, कम से कम पैसा। ऐसे कैसे बच गया पैसा? इज्जत तो मिल गई ऐसी का दद्दा। दद्दा, पानी भरावे जाए दद्दा। इज्जत तो मिला दी तेने माटी में ससी के, जिद तो इतनी भय भय आ रही। लगे दद्दा, लगे। दद्दा। लगे, लगे दद्दा, लगे। अब बताऊं मैं तो, अब बताऊं। दद्दा। ससी के। राम धई, ईस साजो कछु उपाव नहीं तो बा बिल्कुल मैं बेकी कह रही थी, सो मैं लुवा ले आऊँ। लुवा ले आओ हुई है। तो जइया मिली थी। अब दद्दा वो दूसरी तुम ढूंढ नहीं रहे थे, 19 साल के हो गए, क्या ना कौन है? ये तो वो तो ठीक है ससुर, ई जब ब्याह तो मिली तो बिना ब्याह तो ले आऊ तो। अब बिना ही ब्याह तो मिला तो होती सो जा कहाँ ले आऊ थे, काय हाल के? ससी के बिना ब्याह तो ले आऊ तो। लग गई के राम दई सूझ गई पूरी अड्डा में सुझेड़ाई दद्दा ने। ससी के धुतिया पै के लुवा ले आऊ तो जो का कटो फटो का पैरा फिर रहो। दद्दा जा का भौजी तो आ गई। मैं कह दे रहा हूँ, पप्पे ले आज से मना लेते हैं दद्दा। आओ, आओ, ते कह दे, कह दे। आओ, मैं कह दे रहा हूँ। दद्दा तो मना लाई। दद्दा का गुस्सा ज्यादा आ गई थी ना। आओ, ते कह दे। हाओ, हाओ, मैं कह दे। किने नाक ही तो कटवा दइए, मोई नाक ही तो मो ना उन्हें मिट्टी में मिला दो यार। दद्दा, अब तनक शांत, गुस्सा शांत कर ले दद्दा। हाँ, ससी के पे भय भय तो ऐसी है यार, कां गओ, कां गओ ससी को? मैं यहाँ चलो गओ है। वही लगा पड़ गओ हुई है। मैं तो जानत तो यहाँ ससी को जो ऐसो पजो, ऐसो पजो घराने भय में कि बिल्कुल इसने ऐसी नाक कटवा दी, ऐसी नाक कटवा दी कि कोहन मुँह दिखावे के काबिल नहीं छोड़ो ससी की। नाक कट गई तो कट जाने दे दद्दा, अब गुस्सा शांत कर। वो तो ससुरी को पहले नहीं बता सकत तो कि जब मैं ब्याह करके ले आओ, मैं ब्याह करने ही से पहले तो वो बता देतो कछु। और कौन नहीं था तो अपन उके बाप मताई से पूछ लेते। ससुरी को लाभी बोल के भीतर पेंट लई उने के यार दादा पावनन की बेना को दुनियादारी की बेना ससुरी को ऐसो है जो लरका में। का कहे दद्दा अब रंदी तो मोय। जा कही बेटा, ओ। कितना गाँव में देखिए को पतो ना पाए पावे। हाउ दद्दा। देख तो जो ब्याह तार लेके आ गओ, वो ऐसी, ऐसी, ऐसी जे हल्के हल्के से ओन्ना लत्ता पहन जा, जो गाँव में ना चल जाए पतो। मैं जा गाँव में दो चार जगह देखा था अड्डन पे, चर्चा बतवा लगी, लगी रात। हाउ तैं देखिए, कोई चर्चा ना लगा हो, कोई पतो ना पाए जाए बे, ठीक है? How, how. अब बाद में तो ससुर पाए जाए तो अब का कहे, तूने मिट्टी में मिलाई दई। पतो तो पन नहीं, आज ना पए सो काल पए। पूरे खानदान को नाव डुबे दओ इस ससुरी के ही ने। अब दद्दा मैं जाओ, अच्छी है। और देखिया तो देखिया, ससुर कहाँ से पैदा भओ तो, जब पैदा होता नहीं हमारा होतो मैंने, तो सही रहतो, ससुरी क्यों। कल लग को नहीं गई है। हड्डी भर है तू के दद्दा ने। हड्डी भर है नहीं तो मैं तो कही थी बचावे सो मोय भगा दओ तू। जो आ गई, तुमने कहाँ बताओ तो कि हम जे आ? बताती ना। अरे तुमने पूरी हड्डी में कहाँ बता दओ? तो अब तो मुँह पे चिल्लाने लगी, हैं? बता रही था। तुमने कहाँ कह रही सो? वो का कहते, बताते तो हते ही, अब बे आ गए थे तब पूछा। तो टोवा नहीं तुमने देखो तो पूरा सूज गओ, पूरा आंग भर। मैंने टोवा डाली, मुँह पे ना चिल्लाओ, ठीक है? मैं ऐसा तो लुवानी ले आउत तो। लुवानी ले आउत तो। लुवा ले आए तो मुँह पे भात खान लगे ना हमने तो। अब देख तो पूरे टिंगाने में जूता से बाहर नहीं मिले, चप्पलें माई दद्दा ने, अब कहाँ जाऊँ? मैं खेत पे जाए। हाँ, जाओ सो। अच्छे से तंग साड़ी आड़ी पहन लेंगे। वो नहीं पहने साड़ी आड़ी, ना मुझसे बनाता, ठीक है? साड़ी नहीं पहनने? हाँ, हाँ। वह घर आज बहाना करिए तो। हाँ, हाँ, नहीं कर। हम तो देख, कहाँ से खाज में दे लाई। तो आज सुन में मिली थी कि घर में। ओए। हैं? सो। वाह भैया। चलो तो, इधर ही सुना जाते। कौन दिखात तो है नहीं। हैं? अब हुज्जे कौन? कोई तो दिखात तो कोई नहीं है यार। कोई है? हैं? चलो तो ना दो, आओ तो ना। बोले चिल्ले। हैं? बिल्कुल भी। तुम्हारा का यार, ऐसे एक उपद्रव कर लिया है। कैसो उपद्रव कर लिया? मैं सुनिए थे गाँव में दो जने चाचा लगवाते। हाँ। के वो बिटिया है थे, का गाँव भी घर में आ जाओ मचू। अच्छा। बुलाओ मोड़ी है। हैं? वह मोड़ी कौन है, बुलाएगा कौन है? हमारे तो हम वो दे दिए उतार के चप्पल। हमारे तो को कछुई लुवा लिया। अरे मैं सुनिए रे दो जने की चाचा में पतो लगो कि ये इतना ही है। अरे हाँ, कुछ है लावी कथई है ससुर गाँव के तो लताई है के ई के घर पेड़ पहले तो लुवा तो ले आओ। नहीं है, कोई नहीं है मोए ते, राम दी। कैसे नहीं? अब बिराज लो पानी आनी। अरे बिराज नहीं है तुम्हारे। अरे तो जा तो रे, झीक लिया के ऊपर तो भीत है। जा तो हम देखे ने। कहाँ जा रहा है? अरे यार, तई है यार। अरे मोए घर में को तुमसे को अरे हम दे हमें, अब का बता जे हम। अब बिराज लो, बिराज लो। हमारी तो नाकी कटवा दिया तुमने यार। ये मैंने कहाँ कटवा दी? अरे पूरी पुछ गई हमारी, तो बता, हमारे ते हका पो पूरो। अरे मोए का पता हुए ते, मोए ते तो कोनो बिटिया। अरे तो, अरे पकड़ा था हम दिए तो, दो थपाड़ा, दो। ए, तो बोल ना, बोल ना। रुक जा, रुक जा, रुक जा। जा जाकी बेटा, ओते हमने ब्याह को तो काबिल हो तो ओते। हमें नहीं रहने। कह नहीं रहने सो। ए, लुवा जाओ, लुवा जाओ। बताओ थी तुम। लुवा जाओ, लुवा जाओ। लुवा अरे तो जाने हैं, कोई तई छोड़ा हमें नहीं जाने, बिल्कुल नहीं। अरे, जाने? अरे, हमें नहीं जाने। अरे, तुम बोल रहे बिटिया तो ही बहन है, हम तो जे जहर खा के मर जे, हम ना जे। अरे, गए, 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 हम तो जहर खा के मर जे, हम ना जे। लुवा जाओ, लुवा जाओ। अरे। चलो तो अब आई होवे राम राम। क्या किया भाई, तुमने तो नाक कटवाई नहीं। का होगा दादा? का होगा? हम का होगा? का होगा? का होगा? कौन वाला? कौन वाला? कौन वाला? कौन वाला? तू बता दो तू। छोड़ ना, छोड़। ए, बोल रहा है, कहाँ लगे फालतू? अरे, दादा जा, भाग जा, हम आए ले राम नहीं दादा, कैसे बोले? ये तो बोल रहा है, खाना कोई खा लो। अरे, छोड़, चलिए बेटा, चलिए। छोड़। मेरे बात सुनने को क्या नहीं सुनने हैं? तू तो सुनने क्या नहीं सुनने? अरे, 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 ये ऐसी बात कर रही है। हमें नहीं जाने। अगर हम होते जे तो जहर खा के मर जे, हमें तो जाने नहीं है बस। ए बेटा, तो का दिक्कत है अपने घर में, का दिक्कत है? तुम तो चुप रहो बड़ऊ। कट जा बेटा, कट जाओ, लुवा जाओ भैया अपनी बिटिया, लुवा जाओ। दद्दा मुँह माओ आउत है कहते। ये तो काय बिटकले, तो का पाऊ, मोई समझ में नहीं आउत कछु। अरे, अपन को का? जाओ, निकल जाओ, निकल जाओ पति गली से। जाओ, निकल जाओ, निकलो इधर से, हमारे घर से। चलो भैया, का कहे? हमें कहाँ जाने? चलो आओ। दूर बिल्कुल। मोई तो कछु इज्जत ही नहीं आए। ओ भैया, हाँ, लुवा जाओ रे, डंकनी का, कैसी काज है पगलू सी। मोई तो कछु इज्जत ही नहीं है। आप लोगन ने वीडियो देख लो पूरो, शादीशुदा लुगाई कुंवारी ने फंसाई। तो कैसी लगी भैया हारो वीडियो? गरीब आदमी की वीडियो है, कैसी लगी? मेहनत बहुत करी थी, लेकिन आप लोगन से पूछत हैं कैसी लगी है। और जिन्हें भी पप्पू भैया चैनल सब्सक्राइब ना को हो तो एक एक सब्सक्राइब भीख के रूप में मंगा रहे हैं भैया हरो, चैनल के लाने सब्सक्राइब कर लेने। और राम राम पहुँच जाई गरीब आदमी की। जय बुंदेलखंड, जय भारत, राम राम।